सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आठिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नागरिकता संशोधन बिल पर पूर्वोत्तर राज्य समेत देश के दिल्ली, लखनऊ, जयपुर, सिलीगुड़ी सहित कैकन जगह पर विरोध प्रदर्शन और आगजनी कैल गेल। बावजूद एकर नागरिक संशोधन बिल लोकसभा से पास होवे के बाद आज दोपहर 2 बजे गृह मंत्री अमित शाह एकरा राज्यसभा में पेश करतन। बिल के समर्थन पर जदयू और शिवसेना में संशय बरकरार। पाकिस्तान और अफगानिस्तान से भारत आए हिंदू, सिख और सिंधी शरणार्थी नागरिकता संशोधन बिल लोकसभा से पास होवे पर जतौलन खुशी, सभ्य कोई बांटलन अपने में मिठाई। 126वां संशोधन बिल के तहत एससी एसटी सभे के आरक्षण 10 बच्छर लेल आउ बढ़ावल गए। काशी हिंदू विश्वविद्यालय के संस्कृत विद्या धर्म संस्कार विभाग में नियुक्त डॉक्टर प्रोफेसर फिरोज खान अब कला संकाय के संस्कृत विभाग में करलन अपन योगदान। पीएसएलवी सी 48 आज हरिकोटा से छोड़ल जाए। ई अपन देश के आंख होए जे रखत देश के बाहर नजर। कश्मीर में बेसी ठंड पड़े से सभे स्कूल बंद कर देवल गए। श्रीनगर हवाई अड्डा भी 4 दिन से ठंड के चलते बंद है। आशंका के बीच केंद्रीय मंत्री अनुराग ठाकुर कहलन कि 2000 के नोट बंद न होए। पश्चिम बंगाल में सस्ता प्याज 59 रुपये बेचल गेल। एकरा लेल लम्हर लम्हर लाइन लगल, बाकी एक आदमी के आधा किलो से बेसी प्याज न देवल गेल। एने प्याज के साथे आलू और लहसुन के कीमत भी धीरे धीरे आसमान छू रहलक है। ऑस्ट्रेलिया में आग लगे के चलते सिडनी प्रदूषण के चपेट में आ गए। समुद्र तट करिया लौक रहल है। पिछला 8 बच्छर में चीन में महंगाई दर सबला बेसी स्तर पर पहुंच गए। अमेरिका के न्यू जर्सी में बंदूकधारी 6 आदमी के गोली मार देलक। बाद में पुलिस दोनों बंदूकधारी के ढेर कैलक। पैक्स चुनाव के दूसरा चरण आज, पहला चरण के चुनाव परिणाम घोषित कर देवल गेल। आओ आथिन सुनथिन खेल के समाचार। तीसर का आओ निर्णायक T20 match आज वानखेड़े स्टेडियम मुंबई में भारत और वेस्ट इंडीज के बीच खेलल जाए। एकरा से पहले भारत और वेस्ट इंडीज दोनों 1-1 मैच से बराबरी पर है। 10 बच्छर बाद अपन धरती पर पाकिस्तान श्रीलंका के साथे खेला टेस्ट मैच। ई टेस्ट मैच के शुरुआत आज रावलपिंडी में कैल जाए। और जहां तक मौसम के सवाल है, ठंड बढ़ रहा है, अपने सबसे निहोरा है ठंड से बच के रहते थे। और चली चली एक बार फिर से अपने सभे के राम राम।